ये तो गुठलू हे रे। अच्छा। हाँ। कौन है? बहुत जोर पीट गया, बहुत जोर पीट गया। पूरा बर्बाद कर दिया, पूरा बर्बाद कर दिया, पूरा बर्बाद कर दिया, पूरा बर्बाद कर दिया। चल। मन भंवर उठे, तन सिहर उठे, जब खबर उठे के आवे सिंघम। जय राम बाबा। राम। देख बाबा, एक ठो बीड़ी दे दे। अरे, होही दे दे ना का? ठीक है। ले रे भाई, नहीं हे कि ते ठीक हे गा। नहीं कहा सका। हाँ, का करबे रे भैया, पैसा कौड़ी तक नहीं हे, काम बूता तक नहीं चलत हे। हाँ। खाली पीली इंसान हबो। हाँ? कोरसे कोसी चाहते? अरे भाई गे, वो काम बंद हो गे। अब वही कमा रहे हैं 15 दिन, तेकरो पैसा कौड़ी नहीं मिले हे। भाठा बन के गिंजत हस। भाई के गिंजत हन भैया, ये घर खर्चा कैसे ढंग के मेंटेनेंस करबो, हाँ। समझ से बाहर हे। हाँ, हाँ। मोर तो साले दिमागे काम नहीं करत हे बाबा। क्या सोचत हो? देन बाबा, बीड़ी एक ठो वही देत गा। अरे लगेगा। अरे दे देन भाई, एक ठो बीड़ी दे देना अरे गा। भाई। दे देगा। अब पैसा कौड़ी मोरो कर हो जाही तो, हाँ, हाँ। तहूँ महूँ दे दूँ। मोला पो पिया दे एक ठो। हाँ, ले पिया दूँ भाई, एक ठो बीड़ी देगा। ले जा तो बाबा ना। हाँ, जय राम। अरे, ये तो गुठलू हे रे। अच्छा। हाँ, ये तो बोइर के गुठलू हे, आय? इही बोइर के गुठलू में कलयुग के ठग बनहूँ अउ सब गांव में जाके एला या बनाहूँ, तहन खूब पैसा वाले हो जाहूँ। चल रे दादा, उमन ला मोर कर तो आइडिया I गे हे, कैसे चुतिया बनाना हे। जैसे कि सबरी राम ला जूठा बेर खवाए रहिस नहीं, ऐसे ढंग के उमन ला फांसहूँ, मोर घेर में आ जाही, तहन धन दौलत पैसा कौड़ी ला सब मोरे ऊपर सोपरतनामा कर दिही। चल रे दादा, एल धर के जान दे अउ ठग बनान दे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। जंजाल होगे रे, जंजाल होगे ना, सहरिया टूरी संग करेंव बिहाव। ले, ले। सुन ना, सुन ना, सुन ना। सुन ना। हाँ, बता ना। हमन एते कन काम बूता उता करत हन, हमन एतका मेहनत करत हन, हमर सो पैसा कौड़ी कैसे नहीं रुकत हे भाई? का पता भाई, कैसे नहीं रुकत हे? रात दिन जेन म मेहनत करत हन, गोदी खंती, माटी खेती खार, तबो ले दू पैसा रुकतिस हाथ म, हैं? लगथे हमन ला कोई नजर उजर लग गे, तैसे लगथे ज्योति। का पता, महू ल ओइसने लगत हवय, नहीं ते एतका कमात हन हम तो आजकल। कब मेहनते के पीछे में इंसान पैसा में रेंगथे, हमू मन तो मेहनत के पीछे में पैसा में, पर हमर हाथ में 2 रुपया जमा नहीं होय। त मोर पूरा सब चीज ह पूरा जवईच करत हे, एतका कन बनाए उनाए रहे तेन ह। अब तोरो तो एक ठा गलती हे, हैं? हाँ। तहू दू चार क्लास पढ़े रहते, हाँ। त काहीं कुछ नौकरी उकरी करते, त मैं घर में रहते, रात दिन काबर एक गोदी खंती माटी करते ले। अउ तोर तो मुँहेच बस लजान, अब भरे बर नहीं गोठियाए धर ली, भर ना पहली। भारत तुम्हारे पगली। भरत तो हो कहिके, दू घमेला फेंकेन, चार घमेला खड़ा हो जात हस। गरीब हूँ, मैं गरीब हूँ। नहीं भरावत हे गा। जल्दी जल्दी भरे बर नहीं भरावत नहीं। ले आ, आ एक पेताऊ फेंक के आ जा। ए ले। सुन ना। हाँ। त एखर लिए हमन कुछ इलाज पानी करबई का? तब कोनो सुघर जानकार इंसान मिलतिस त इलाज पानी करवातेन। हाँ। देखवातेन। त ले भर तो पहली, फेर खड़ा हो जात हस। भारत तुम्हारे पगली। हाँ। घर में जा गोठियाबे, कतका गोठियाबे ते? काम बुता के टाइम में काय कचर कचर? घर में काय करबे? तैं हा काम बुता के टाइम में गोठियाथस ज्यादा अउ काम कम करथस। कैसे करथस तैं जी? ले जल्दी भर पहली। अरे, अरे। तुमन काय काम बूता करत हो जी? जयराम काका, जयराम गा। अरे, जयराम ए दे जी। पा लगत अरे, हो। खुश रह, खुश रह, खुश रह। पा लगत हो काका। ए काय काम बूता ल करत तुमन ह? काय करबे गा? आय? बहुत बड़े समस्या हे, तेखर कारण एला काम बूता ल करे पड़त हे, घर के दुख ल देख के। आय? कमाबो त खाबो काला, हैं? नहीं कमाबो त? अइसे का? हाँ। अरे, मोला तो एक काम बूता करत हों ना, ते थोड़ा से शोभा नहीं देथे भाई। आय, कहाँ तुमन 100, 200, 300 रुपया में रेजा कुली काम ल करत हो? अरे पगला, मोर कर बहुत बड़े आइडिया हे, समझ गेस? का कहत हस गा? अब तुमन धनवान बन जाहू। सही मा? अरे इतना बड़े धनवान बन जाहू। हाँ। अगर मोर आइडिया समझ जाहू नी, मैं दिमाग दूँ ते में, हाँ। ते तुमन लखपति, करोड़पति, अरबपति बन जाहू। का कहत हे, सुन तो। हाँ, सही बड़े आदमी बन जाबो। बड़े आदमी लगत हे, एकदम गाड़ी मोटर सब हो जाए। ये का हो, एक कम घर। पूछ ना, पूछ ना आपसे। त का अइसे करे जाए कका? मोर कर दवाई हे ना। दवाई हे? हाँ। का दवाई हे बताओ? देख भाई, फोकट के नहीं आए भाई, दवाई पानी हे। अगर लखपति करोड़पति बनना हे ना, त फोकट के नहीं आए, कुछ दे ले भी लगथे, तब बताहूँ। सुन, सुन, तैं एती आ ना। हाँ। गप थोड़े मारत हे कका। मोला तो नहीं लगत, कहीं जानते होही तबे के सेती अतका कहत हे। सही नहीं तो बात हे। जबरन थोड़ी ना कती। कुछु कहिथो का? नहीं, हमन सलाह मशवरा होवत। अच्छा। हाँ, गरीब ले अमीर बनब त पहिली सलाह मशवरा होवत हे। कुछु बतान त कका। त दुहू तभे तो कुछ लगथे कि कहत हों ना। त अइसे का चीज हे तोर सोच जेला हमन लखपति बन जाबो? पगला, कोई मत बताहू। सुन ना, हाँ। सुन ना। हाँ, बता ना। वो सबरी हा ना, सबरी हा गा, हाँ। राम ला जो जूठा बोइर खवाइस नहीं, हाँ। त ओकर गुठलू गिर गे। हाँ। खात खात एला तेला मैं पाहूँ, एला बढ़िया पूजा पाठ करके अलमारी में रखहूँ ना, हाँ। त 2 दिन में तुमन लखपति करोड़पति बन जाहू। ओहा महाभारत में हो रहिस तेला कथस का कका? अरे नहीं वो पगली, अरे रामायण में हो रहिस हे तेला कहत हे वो। चल, झूठ बोलत होही, अत्ते को कोन हे हो रहिस तेला, आज वो गुठलू पाही। अरे तुमन ला विश्वास नहीं हे का? नहीं हे त मैं जात हों। नहीं कका, हाँ? हवा विश्वास हे गा हमन ला गा। हाँ। अरे हमन ला अमीर बनना हे, कइसे विश्वास नहीं हे गा? हाँ, त एला तुमन रख लेव, मस्त पूजा पाठ करके अलमारी में कर लू, अउ डेली ना एक दिया जलाहू, 2 दिन के अंदर तुमन करोड़पति लखपति बन जाहू। त सुन ना कका। हाँ। ठीक हे, हमन एला ले लेब। हाँ। लेकिन एकर पैसा वैसा देल पड़ही हाँ, का? 10,000 रुपया लगही भाई। वाह। हाँ, 10,000। 10,000। चिल्लाओ मत, लुहू तो बताओ नहीं, फिर मैं जात हों भाई। हाँ, हाँ। ये गुठलू के 10,000 लेबे कका? अरे 10,000 देबे त करोड़पति बन जाहू 2 दिन में, एला कार नहीं सोचत हो। हाँ, ऐसे भी हो सके। कइसे करी? ले ली का? ले लेथन त अइसे लगत मोला, ओतका कन विश्वास दिलाथे, त कुछु न कुछु जरूर होही। कुछ म काहीं होइस, त मैं तुहीच ला जिम्मेवारी ठहराहा, मैं बतात हवं ना, मैं एक तो मेहनत के पैसा धरे हंव लुको छुको के, समझ गए, कहीं दिए मैं ओला। ले, ले भाई, मैं जात हंव। अरे रोक ना काका, थोड़ा बातों ला तो होए दे गा। हाँ, बोल। बीच में टांगेच लड़ात हे, अरे लेबो गा, सबर कर। ले, जल्दी से विचार विमर्श करो। त ले लेही। ले ले। लेकिन ये तो 10,000 कहत हे। एक आध हजार कम करवाए कहीं ना। हाँ, काका। आए। त हो गे हमर सलाह मशवरा। हाँ। त मैं कहत रहेंव गा। हाँ। तैं 10,000 कहत हस ना। हाँ। अभी तो हमन कुछ एकर बारे में जानत नहीं हन गा। हाँ, हाँ। है ना? कोई बताहूच भी मत। तब तक कहीं भी लाए होबे ना। हाँ। त ले ना, हमन तोला 3,000 दे देवत हन काका। तीन में नहीं जमे भाई, नहीं छूना नहीं अभी। पैसा लेला छुआए लगही दुहू तेला। पैसा ल छुआए ले, 5,000। ये मोर से नहीं बनाथे। हाँ। तहीं बनाते तो बढ़िया रहितिस। अउ सुन ना, मैं लुका के तोला पैसा देत हंव, तेने ल देबे ना। ठीक हे, ठीक। ले तहीं बना तो, बना तो। सुन ना काका, ओए। अब तहूँ जानत हवस, हाँ। हैं? अतका गरीबी परिस्थिति में चलत हन कहिके, हाँ। त दू चार पैसा कम कर लेबे तबे त बनही। हाँ, हाँ। अतेक नेत मत कर रे भाई, अब तैं ह जानत हस बचपन से लेके हमन ला देखत आत हस, हैं? हमन कइसन रोजी मजदूरी कर करके अपन पेट ला पालत हन। हाँ। हैं? त कतना तू जल्दी बताओ। ले ना, 3500 ले ले काका। ले चल दे दो। एला अचरा म बांध ले नोनी, पैसा निकाल ले ना। पैसा छुआ के मैं अचरा म बांध ले। ले ले। पैसा ले ले छुआ दे। ए, देख ना। पैसा छुआ दो। पापड़ ले, पापड़ ले। पैसा लेती तो हम दे। एला अचरा म बांध ले नोनी, अचरा म, अचरा म। कोई ल मत बताहू। हाँ, ले जात हूँ ना मैं, हाँ। हाँ। अब ये काम धंधा छोड़ दो। एक दिन में कै बार दिया जलाना है, कहे काका? रात कुन 12 बजे दिया जलाहू। रात के 12 बजे दिया जलाना है? हाँ, हर रात, बस, बस। तहाने एके ठन जलाहू। हाँ। अलमारी के बीच में अगरबत्ती में बढ़िया सुमर उमर लुहू, हाँ। 2 दिन में अलमारी के पैसा बंडल में भर जाही। हाँ। हाँ, छू लो, छू लो, छू लो। ले, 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 ठीक है काका। ले, खुश रह, खुश रह। हाँ, हाँ। चल रे ददा, इही ल किथे कलयुग के ठग। अब तो 3500 रुपया होगे। चल एक आध झन अउ देखत हों धुर। सुन ना, चल दिस का ओ कका ह? ओ चल दिस, त 3000 कहे हच ना? हाँ। त मैं कहे हंव, सब परिस्थिति ला तो जानतेच हे। हाँ। मैं कथंव, ले ना, दू चार पैसा कम कर ले कका, अइसे कहे हंव ना। हाँ, हाँ। त 3500 मान गिस हे। हमन अमीर बन जाबो का? बन जाबो, तइसे लगत हे। हमन ना गांव भर के अमीर बन जाबो ना, बड़े बड़े हमू मन गाड़ी मोटर कार उर लेबो, अउ अइसे? बड़े बड़े हीरो होंडा लेबो। अइसे? हाँ, त? अउ नइ बनेन, त सोच ले रे। ओ गाड़ी में बैठार बैठार के मोर मइके लेगबे। हाँ, त सुन ना, ए कामो बूता ल नइ करी, चल ना, हिम्मत अमीर बनाबो। ले, ले, चल, धर, धर, तसला घमेला ल। चल, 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 चल। वाह रे डौकी के बुद्धि, मोर ले भी ज्यादा दिमाग। चलो भाई महू। का सुन तो? हाँ, का होगे? नहीं, ओ कका हा काल के गुठलू दे रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। 3500-3500 रुपया दे हन हमन। हाँ, हाँ। नगद। हाँ। अउ मोला त नहीं भावत हे, ओला देख के, के हमर घर म अउ पूंजी बढ़ही कहिके, कहीं दो म कुछु फरके नहीं दिखत हे, मोला नजरे नहीं आते कुछु। तोरे कारण तो ले हन जोज बोलही, मैं हमर का जानत रहे, ओतका ओतका कन पैसा ल फंसवा दिए, त कामे नहीं करत हे कथा। दू चार रुपया बढ़ही तबे तो, हैं? तब तो समझ में आही, तभे भरोसा होही। वो तो कुछु नहीं, चिट्ठा जैसे तैसे माढ़े हे, अउ मार वाला पेटी एहे करके रखे हे सुघर, अउ दिया जलाए हन जबकि रात में, तभो ले एक आध कन एहे होतिच। सही बात कहत हवच। वो ठगत थोड़ी ना हे। का पता महू ल ओइसने लगत हे, ठगत हे तइसे लगत हे। नहीं हो सकथे, कहूँ दू चार दिन में होही त। ले ना तो मैं ह जावत हवं। त कहाँ जात हस अभी? जात हंव देखे मैं ओही डहर, अब तो लूट के ले गे हवय कहत हवत तैं ह। जान देखबे, पूछबे बने आपसी म, का का कै दिन बात होही तेला। अपन सोच ले रहिबे, अगर ना नहीं बढ़िस ना, हाँ। तो तैं सोच ले रहिबे, हाँ, दू पैसा भी अभी एक दिन में नहीं बढ़े। या ओतका कन पैसा दे हन, अउ तहूँ मोला कहे हस के दे देथन, वो दे देथन, भरोसा कर लेथन के, त अतका बड़े कदम ल उठाए त ले ना, मैं ह जावत हंव, मैं ओला देखत हंव, जा। अब नहीं होइस ना, त तैं सोच ले रहिबे, मैं बता देत हंव, खाना पीना तो बंद हो जाही। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। मैं बता देत हंव, तैं जल्दी आबे। हाँ। हाँ। गे रे हरामजादी, गे रे हरामजादी। 11 बज गे, हैं? ऐसे तैसे? चल, चल, चल। ले, भर। ज्योति, हैं? हमन लगथे ठगा गेन का जी? ओइसने त लगत हे, बिहनहा कन त गे हे, त भेंटबो नहीं करे आज। ले भर भाई, तार ओखर बारे में मोला टेंशन आवत हे अभी। लगथे हमर जिंदगी में ही लिखा हे तइसे लगथे। एक तो ठग ले गे, तइसे लगत हे। ले, ले बोई तो। अरे, कइसे भाई? काय करत जी? सुन ना, सुन ना, सुन ना। ये ओही काका हे? हाँ, त ओही त हे। तो याद नहीं किया, तोर आँखी कान नहीं दिखा का? हाँ, कइसे काका? हाँ? पता है, हाँ? काल जुआर के दे रहे गुठलू। हाँ, हाँ। 3500 में दे रहे ना? हाँ, 3500 रुपये में दे रहे हों। हाँ। हाँ। त ओ तो रात भर में कहीं ओखर एहे नहीं दिखिस दादा, चमत्कार कहीं नहीं होइस हे। कहीं नहीं होइस हे? कहाँ, रात में 12 बजे हमन उठ के दुनों झन दिया जलाएन, ओही दिया हुआ जलाए बर कहे रहे। त दिया जलाए रहे हो? त हमन दिया जलाए रहे। तभो ले के बजे रहिस होही? कै बजे रहिस हे? 10, 11, कै बजे रहिस हे? महू नहीं जानत हंव। ओहो, तुमन 10-11 बजे दिया जलाए रहे हो? अरे मूर्ख हो, मैं तुमन ला 12 बजे रात में जलाए के कहे रहे हों, अउ तुमन 10-11 बजे जला देव। गए, वो तो फाल्ट हो गए भाई। अब मैं का करूँ, वो गए वो ह। अब पूरा सब दिन के लिए गए? सब दिन के लिए गए। हाँ, एक ठन अउ नवा आइडिया हे दूसरा मोर कर। कैसे? सुन ना, हाँ। समुद्र में ना, हाँ। एक ठो कछुआ पाए रहे हों। हाँ। वो ह ना, हाँ। एक ठन हीरा उगले हे। हैं? हीरा, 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 समझ गे? कछुआ ह हीरा उगले हे? हाँ, अगर वो हीरा ना, अगर तुमन ह कहा, देख भाई, मोर डहान ले कोई गलती नहीं, तुमन ला करोड़पति लखपति बनना हे ना, एक ठन ऐसे हीरा हे, ओकर से ना तुमन ह इतना बड़े धनवान हो जाहू, बहुत लखपति, करोड़पति, अरबपति बन जाहू। एला लुहू त, लुहू त लेव, नहीं कोई जोर जबरदस्ती नहीं हे। मैं बड़े शहर में जाके बेच लूँ। नहीं काका। हाँ। त ओमा हमरे गलती रहिसे, जो पहिली दे रहे तेन मा? गलती तुंहर रहिसे, मैं 12 बजे दिया जलाहूं कहिके रहे हों, हाँ। अउ तुमन 10-11 बजे जला देव। ये हे। यही भोरहा होइसे हमर से तइसे लगथे महू ला। सुन ना, हाँ। काका, हाँ। थोड़ा सलाह मशवरा हो लेतेन गा। हाँ। काबर ये हीरा के सवाल हे। हाँ, हाँ, बतात हों भाई, है ना? चल जल्दी से हाँ। सलाह मशवरा हो जाओ। सुन ना। हाँ, बता ना। कइसे करी? अब लगथे वो ह ना, हमरे गलती के वजह से होइस, तइसे लगथे जी मोला। तहूँ ह तो खाना उना खाएन, तहाँ ले जा जला दे के 10-11 बजे जला दिए। ये हीरा मोती कहत हे, एमा अउ जादा अमीर बन जाब, तइसे लगत हे मोला तो। महू ल अइसने लगत हे, तो पूरा हीरा सन मार जगजग ले बरत हे। त रेट ला पूछ ना, रेट ला। लगत हे, ये मन फिर गेर में आगे लगत हे, जरूर पैसा अउ दिही। ए, कुछु केहेव का? त सुन ना काका। हाँ। हमन ए कहत रहेन। हाँ। ये हीरा हे ना? हाँ, हीरा हे भाई, हीरा हे। हाँ, एकर कीमत नहीं हे जादा, करोड़पति बनना हे त मात्र 5000 हवे। हाँ, हैं? 5000। अउ एकरो एक ठो नियम हे, एला नियम के पालन करहू ना, त करोड़पति लखपति बनहू। अब एखर का नियम हे दादा? कुछ नहीं, वो दिया के खेल हे, ओला ना 4 बजे पहट के रात कुन जलाना हे। बिहन्ती समय आथे तब का टाइम? हाँ, बिहनिया, बिहनिया 4 बजे। कांटा इती होय ना उती जाय। समझ गे? या जागे जागे, जागत रहू तुमन रात भर मत जागे जागे सोबो। हाँ, जागे जागे सोबो। त एकर 5000 हे कीमत। रखू त रखू भाई, नहीं मैं जात हों नहीं ते। नहीं, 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 सुन ना, सुन ना। हाँ। एक ठा गुठलू दिए रहे, तेला त 10,000 कीमत बता रहे अउ 3500 दे रहे। हाँ, हाँ। अब ये ह हीरा ए, चमकत हे, त हीरा त 5000 कहत ह, त कतका म देबे तेला, एखर दाम ल बता सही सही। त बोले थों ना 5000 रुपया दे दूँ, तुमन गरीब आदमी हो, गरीब से उठे हो, अब करोड़पति लखपति बन जाहू, त 5000 दे म काय रखे? सुन ना काका, हाँ। त हमर जगह भी 5-5 हजार नहीं हे, कले तोला दे हवन हमन 3500। हाँ, वो तो डूब गे, वो समझ ले, तुंहर गलती कारण डूब गे। हाँ, त कतना देहू? अब हमरेच गलती हे। हाँ। त ओला 3500 दे रहे। हाँ। त एला ना, ए 5000 कहत हस, एला ना 2500 दे देते। ए, रख लो, रख लो, रख लो। 2500? अच्छा रामझोंक, पैसा निकाल लो, पैसा निकाल लो। दे निकाल। फेर त विश्वास करवात हस एकर से मोला, फेर एकर में लगत हे मोला डूबोबे तइसे लगत हे मोला। त तोला विश्वास नहीं होते का? हैं? हीरा ला धरे हे, तोर आँखी नहीं दिखत हे? ये कुछु कहेव का? नहीं गा, पैसा उसा के सलाह मशवरा होत हे काका। अच्छा, पैसा जोड़त हो? हाँ, पैसा जोड़त हन। ले, ए ले, ए ले। अब देख लेबे ना, इधर मोर पर मत कौआबे। ए ले, ठीक। पैसा छुआ ले, मैं छुआ ले, पैसा छुआ ले। 2500 हे। ए ले, पाँव पर ले, पाँव पर, पैसा धरन, ए धर ले। अब एला ना, के बजे जलाहू दिया ला? के बजे? 4 बजे पहट के रात। ना कांटा एती ना उती। ओतना जलाना हे। बस पेटी अलमारी भर जाही, नोट के गथना लग जाही। सही में? बंडले बंडल। अउ जागे जागे सोबो। अब जागे जागे सोथों। चल ठीक हे, जात हों, आय? ले। ए देख काका, ए दरी बर हमर बिगाड़ मत होय, हमर 3500 अइसे डूब गे। अब ए दे हमर हाथ में दू पैसा रहिस, 2500, तेनो दे देन। त तुमन नियम के उल्लंघन कर देव ना, दिया ला 10-11 बजे जला देव। अब मोर का गलती हे ओमे? एला के बजे? 4 बजे, ना कांटा इती। इती के ना, उती के। हाँ, मैं चलत हों। हाँ, ले ठीक हे। अब एला तो पा गेन, अब नियम के पालन करे ल कहे हे, ओइसनेच नियम ला करबो। अब एती ओती होही, त तो सुन ना। हाँ। अभी भी सस्ता में दिस हे ना? दिस हवे, 2500 में दिस हे। अब घर में पैसा रहिस, तेला तो तैं जेब में धर के आएच रहे हस। हाँ। हैं? अब ए पैसा डूबही ना, त नून मिर्चा बर घरो पैसा नहीं बचही। ले चल, चली त, चल। खदर बदर हवाई चक्कर, खदर अउ ए बदर रापा घर में ले ले। छोड़ रे पगड़ी, हमन तो करोड़पति बनब। हाँ। अइसने अइसने रापा अउ घमेला, ये तो कुछु नहीं, हम तो जीएसपी ले लब। सही बात हे, चल। वही में भरवा दे। नहीं तो फिर बड़े जीएसपी होहय तोर से। ठीक बुध मना, का ले मैं का नहीं कर डरत हूँ। ए ज्योति, एती आ तो। पानी लेके आ, लेके आ। आज तो मैं ना एक बता के रही, पूरा मोर लुटिया ला डुबा डरे। एती आ। काय बड़बड़ बड़बड़ करत हस? सुन ना, बैठ करा, बैठ, बैठ तो, बैठ। हाँ। तोर कहे मा पूरा जायदाद, घर, सब द्वार, सब ला बेच डरत हन। अमीर बनब, ओ बनब, ए बनब कहिके। का होइस ओखर? जो दे रहिस ओही कका ह दवाई, का होइस ओखर? मोर जग काय पूछथस, तैं नहीं देखे हस का होइस तेखर? मोला एके बात तोर बर बड़ टेंशन लगत हे, काबर कि मैं तोला चेताए हवं, ए कका के बात ला मत मान। ए ठग जात के काम करथे, पूरा ना हमर जेसीबी लेवाइच, ना बोलेरो लेवाइच, ना कुछु लेवाइच, ना तोर सोना चांदी लेवाइच, ना कुछु लेवाइच। अच्छा खासा काम करत रहेन, रेती गिट्टी के, अहू डहर ले गए, दूधो ले गए, ना दूनो ले गए। सब पैसो ह डूब गे। तोरे कारण डूबे। त तहू छस सहमति दे रहे हो माँ, मोरे बस अकेला खाथे। तैं मोर सांड मन मत बोल, नहीं तो मैं बता दूं, दू चार हाथ तोही ल धर दे, मैं तो ऐसे गुस्सा हूँ। का दू चार हाथ? त नहीं कहे, ले ठीक हे, एक बार हमू भरोसा करके देख लेथन, ऐसे के नहीं कहे तैं ह? प्यार के बोली बहुत हो गए हे वो, समझ गए? माना तोही जरा पीछे जाता ना। अरे, अरे, नहीं, नहीं, नहीं। तोही जरा पीछे, तोही जरा पीछे, पूरा बर्बाद कर दी, पूरा बर्बाद कर दी, पूरा बर्बाद कर दी, पूरा बर्बाद कर दी। चल, चल। अरे, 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 काय झगड़ा लड़ाई होथे कका? ए, जा कोई कका। का होगे, का होगे, का होगे? कैसे? हाँ। ओ दवाई ह काम नहीं करे थे, मोर तो पूरा लुटिया डुबा डरे था। अरे बैठो तो सही। हाँ, ये बता। बैठो तो सही। बैठ, बैठ, तहूँ तीर में बैठ। हाँ। वो दवाई ह काम नहीं करिस। हाँ। कैसे कैसे ढंग के करे रहे हो, पहली बताओ। मैं काय काय कहे रहे हो? तैं बता रहे तैसने करिस हे। हाँ, बतला नोनी कैसे कर रहे हैं? 3-4 बजे के बीच में हम दिया जलाए हन। के बजे? 3-4 बजे के बीच में। मारो, जाओ, होगे ना काम? अरे दादा, मैं 4 बजे दिया जलाहूँ कहे रहे हूँ अलमारी का। हाँ। तो 3 और 4 के बीच में जला देन। देख कका, मैं तोला कका को नहीं गुनिहूँ ना, मैं बतात हूँ, मोर तो पूरा लुटिया डूबे हे। अरे। मैं बतात हूँ, मैं बर्बाद हो गया। अरे तुमन दिया जलाहू, 3 और 4 के बीच में जलाहू जी, तुमन ला काय कहे रहे हो? 4 बजे जलाहू कि कहे रहे हो नहीं? त गलती तोरे के। दादा, वो सब चीज ला तुमन छोड़ो। हाँ। वो का हे, समुद्र ना, समुद्र जी। हाँ। ए, पहुंचिया? अरे, नंदलाल, अरे, एला तो किसे बिठाइस हे घर में? ए कोन ए? ये बहुत बड़े लुटपुट आदमी। अरे, तो हमर कका ए। हमर घर ला बनाना चाहत रहिस हे। ए? हाँ। ये साले मोर घर ला तोड़ दिस। तोला अउ का बताओं? सही मा? ए मुंदरी ल धर के लेगे रहे हैं। हाँ। घर मा मोर डौकी सो। हाँ। वो मुंदरी ल देखथे, ए कोन गर्लफ्रेंड दिए हे आपको कहिथे। अरे इतना मार पड़िस, इतना मार पड़िस मोर बाई सो। अरे का कहि दे रहा है? का बताओं तोला? ए भगा तुरंत पर, मोर भगा के कका, अब देखे, पूरा बर्बाद कर दी। अउ बर्बाद करे, एही अच्छा रही। ए भगात तो पहली, ए भगात तो है। अब देखे। ये बता, हाँ। तोर घर ला कैसे बनात रहिस? एक दिन आइस ना, एक दिन आइस। न थो ना। तो वो एक ठन दितकी बड़ बोइर के गुठली ला दे दिस। हाँ, अउ दूसरइया दिन आइस तो? अउ दूसरइया दिन आइस तो केछुआ के हीरा मोती ला बता दिस। हाँ, तो अब सुन मोर बात ला। हाँ। ये, काका, पाँव परत हँव गा। खुशी रह बेटा, खुशी रह रे। कहाँ जात हस रे? का बताओं गा? हाँ। साले मोर काम चलबे नहीं करत हे। हाँ। धंधा ह मंदा हे। धंधा मंदा हे? त काम बुता चलही तभे तो मोर धंधा चलही गा। तब पूरा बेरोजगार हस रे। अरे पूरा, ये सुन ना कका। ओए। तोर मेर कुछ काम होही त बता देतेस कका। अरे मोर कर काम है बर है। कैसे गा? तोर रातों रात करोड़पति, लखपति, अरबपति बना दूं। माँ कसम। ऐसे कोई चीज है मोर कर, लेकिन तोल बताहूँ ना, हाँ। ते खड़े खड़े सुखा जाबे। इतई? हाँ, अगर लखपति करोड़पति बनना है ना, हाँ। तब बने बर कुछ खोए लगथे बेटा। कुछ खोए लगथे? हाँ, करोड़पति लखपति बन जाबे। त वो काय बताओं, वो राम हरी। हाँ। राम हा। हाँ, हाँ। सीता बर हनुमान ला ये अंगूठी ल दे देबे कहिके केहे रिहिसे, तेला अंगूठी ना, एला मैं ह पाहूँ, एला घर में जाबे, अगरबत्ती अउ दिया जला के ना रख देबे, तहन तोर अलमारी ह भर जही रे। ए, सुन ना काका, ओए। वो बहुत पुराना जमाना है, अब तो आपके बात करथस। अरे वही लत में पाहूँ रे निपोर के। ये प्लास्टिक कस लगथे मोला गा। त छोड़ दे, रहन दे रहा। ए, नहीं। नहीं लेस का? सुन ना। हाँ। ले बर ले लूँ काका। हाँ। खर्चा कतेक लगही? ये तभो 10,000 रुपया लगही। ए, सुन ना काका। ओए। 500 में दे देन गा? कतना यार, 1000 कर ले ना। हैं? 1000 कर ले। 1000 कर लो? हाँ, कर ले। त एक काम कर। हाँ। मैं नगद नइ रखंव गा, मोर आदत हे। सुन न कका। ओए। मैं देखत हंव पइसा। हाँ। अरे नहीं हे त रहन दे भाई। रुक ना कका मोर। हाँ। देखत हंव कका। जल्दी देख। हवय, हवय, हवय। हवय ना? ए, 10 ठन रुपया हवय। नहीं, वो 10 रुपया। ए, रुक, रुक, रुक। हाँ। अउ देखत हंव ना। ले देख। चोरकट्टी जेब ला देखूं? ले देख ना। जल्दी देख, मोर करा टाइम नहीं हे। देखत हंव ना। हाँ, हाँ, हो जाही। ये ले धर। ये ले। लेकिन ये ले। सुन ना कका। लखपति, करोड़पति। त कइसे बनहूं? अरे, घर में लेके अलमारी में कर देबे। हाँ, आय? हाँ। चार ठन अगरबत्ती जला देबे। हाँ, हाँ। अउ 9 बजे हाँ। रात कुन दिया बार देबे। अलमारी नोट में पूरा छवा जाही, भर जाही। अइसे का? हाँ। ले, छू ले, छू ले, खुश रह बेटा, खुश रह। ले जा। हाँ। चल रे दादा, अब जादा कमाना धमाना नहीं हे, कोई सपड़ा जहूं त नंगत मार खा जहूं, खर्चा पानी भर होगे रे। वही बात हे। अइसे? त का बतावंव भाई? ए कलयुग म ना बहुत ठग गन हो गे हे जाने। बहुत जादा हो गे। हैं? अब देख ले, का एते ठगे बर पीछा नहीं छोड़िस हे वो, हैं? ये तो कारस्तानी हे, बहुत अमीर बन जाहूं कहिके।